कौन? तोर बाप हंव बे, दरवाजा खोल। मत खोल भाई। कमाल करथस भाई, खोले ले तो परही। हो सकथे कोई अच्छा आदमी होही त। अरे का अच्छा आदमी यार, बिगर जान पहचान के हमर बाप बनत हे। ये तो मोर जोड़ीदार के करन असन लागथे यार। का बे, एक बार में दरवाजा नहीं खोल सकस? सुनाई नहीं दे का? भैरा हो गेस का रे? सॉरी भाई। भाई जी का, अपन सीनियर से बात करे के तमीज नहीं हे तोला? मोर संग जो भी बात करबे, जी लगा के बात करबे। समझ गेंव जी। कैसे हीरो, तोला समझ आइस कि नहीं? आगे जी। चलो, अपन अपन सामान चेक कराओ। ये बनियान हरे जी, ये चड्डी। वाह मोर शेर, यही है वो सुरंग जहाँ ले आतंकवादी हमर देश में आथे। देख, अगर तैं करबे ना, त एक ला करे ला पड़ही। अउ कहूँ मैं कराहूँ ना, त पूरा कॉलेज के टॉयलेट तिही साफ करबे बेटा। जा, जा। कहाँ गयो बे? ए! बे, उठ, उठ, उठ। हमन ला जान दे सर, हमर मन के तो पहिली ले बहुत रैगिंग हो गे। हमर मन के हालत खराब हो गे भाई। उठ रे, उठ। मोर अलावा वो कौन तुंहर रैगिंग लिस हे? गुरुजी नाव हे ओकर। गुरुजी? वो तोर जीजा हे का? अतका प्यार से नाम लेवत हस, हैं? सीनियर हे ना, तेकर सेती बोले ल परथे। सीनियर? हाँ? चुप! गुरुजी अउ सीनियर, अरे तुमन ला उल्लू बना गे। फर्स्ट ईयर के स्टूडेंट हे वो। First year? हाँ, 3 साल ले फेल होवत हे। का? हाँ बेटा, 3 साल। एक, दो, तीन, हाँ? वो देख, कामिनी मैडम को देख। देख बा। मैडम, मैडम, आज ना अब्बड़ सेक्सी दिखत हो। का बात हे? कॉलेज के तो सब्बो लड़का मन के तो आप जान ही निकाल दे रहे हो। आज तो प्रिंसिपल अउ पटेल स्टाफ रूम से बाहर नहीं निकलही। हट पागल। हाँ? सच में मैडम, आपके साड़ी एकदम झम दिखत हे। हाँ। का चाही तोला? वो गजोधर हे ना, आपके क्लास के, वो बोलत रहिस कि ओकर एग्जाम अच्छा नहीं गे हे, वो फेल हो जाही ए बार, ओला थोड़ा देख लो ना। देख लूहूँ। अउ तैं कब आबे केमिस्ट्री पढ़े बर? हमर पीछू सब झन देखत हे मैडम। बिल्कुल मैडम, शाम को मिलथन। आप गजोधर ला देख लो। पागल। अरे वाह, मोर दोनों बेंदरा हो, रूम साफ होइस कि नहीं? एकदम चकाचक कर दे हो भाई। आप मन आहू ना तो ऐसे लगही सीधा स्वर्ग में सिधार गे हंव। मतलब स्वर्ग में आ गे हंव। हाँ गुरु भाई, का डायलॉग मारे हो मनोज ला? बोला तो एकदम झकास। हाँ भाई, अउ तैं तो मतलब एकदम डरवाई दे रहे सीनियर बोल के। हाँ भाई, thanks बोलना तो बनथे। हाँ, काबर कि मनोज के चंगुल से जो बचाए आप मन हमन ला। चुप। अच्छा, तुमन ला thanks बोलना है ना? ठीक है, एक काम करो, 420 में जाओ, वहाँ डोमी नाम के लड़का मिलही। डोमी? डोमी? ये कैसे नाम है भाई? आदमी कि सांप? सॉरी भाई। का काम है? माई सेल्फ किशन सिंह, ग्राम परतेवा, पोस्ट देवरी, थाना राजिम। अरे रुक जा ना यार, जहाँ देख वहाँ अपन पता ला घुसा देता। मौका तो देख यार। मैं तो जान पहचान बढ़ात हूँ ना भाई। हैं? का बात है ना? ओ संगवारी, तुंहर लड़ई झगड़ा बंद करो। बोलो, यहाँ का काम से आए हो? डोमी भाई से मिलना है। बोल। अरे बोला तो, डोमी भाई से मिलना है। अबे मैं ही हूँ डोमी, बोल। तैं डोमी हस? हाँ। फेर मोला डोमी असन नहीं लगे सर। त का मैं तुमन ला डंस के बताऊँ का? नहीं, नहीं, ठीक है, वो गुरु भाई सामान के लिए भेजे हैं। तुमन 2 मिनट यहीं रुको, मैं अंदर से आता हूँ। पकड़। का है एमा? एमा? दारू हे। अरे। चल पकड़। एकर पैसा दे लगही का? चल हट पगला, ये सब तो गुरु भाई के, एला ते लेके जा। अउ सुन, अगर ये बाटल अब गिराबे ना, त पक्का। चल निकल। मर गए। का होगे मैडम, कैसे गिर गे तैं नीचे? उल्टा चोर कोतवाल ला डांटे, एक तो मोला गिरा देस अउ बोलथस कि का होगे? आजकल के लड़का मन ला ना बस मौका मिलना चाहिए फ्लर्ट करे बर। हाँ? ए बंदरिया, ज्यादा बड़बड़ा मत। ए बंदरिया, कोन ला बोलेस? तोला बोले हूँ, कोन सा जो चांद असन दिखत हस, जो गुरु तोर संग फ्लर्ट करही। त का तैं यहाँ मोर बेइज्जती करे बर आए हस? खुद तो बनमानुस असन दिखथस अउ मोला बंदरिया बोलत हस। ए हेलो, ये बनमानुस ना अभी अभी तोला बचाइस हे। Thanks बोले के जगह में मोर संग जुबान लड़ात हस। चल thanks बोल। Thanks बोले मोर जुत्ती। मोर नाव प्रगति हे। तैं बच के रहिबे, नहीं तो मौका मिलही ना तो निपटा दूहूँ। ऐसे चुनरी के जलवा दिखाही तो कोन बचही? ना, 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 ये नहीं हो सकबे। ऐसे ही हमर हॉस्टल के लड़का लोग सब गोरू मोश के तरह भरा है। अभी रूम बदल नहीं सकते, पूरा हॉस्टल चिड़ियाघर बन गया है। कुछ नहीं हो सकता, जाओ तुम लोग जाओ। सर, आप हमला कोनो बेंदरा के साथ रख दव। अउ मैं तो कहिथंव कोनो सुअर घलो चल जाही। हाँ, फेर वो खखवाहा बेंदरा से हमला बचाव, वो बहुत खतरनाक है जी। कुछ नहीं हो सके, जाओ। का रूम नंबर है तुम्हर? 340। अच्छा, 340 के बाद सीधा 419 है खाली। जाओ, शिफ्ट हो जाओ। 420 में तो डोमी के कमरा है। हाँ भाई। फेर वो सांप के आजू बाजू हमन नहीं रह सकन यार। सर, कोई दूसरा रूम देखो भाई। अभी कोई रूम खाली नहीं है बाबा, तुम लोग जाओ। 520 रूम भी खाली है, जाओ शिफ्ट हो जाओ। पर आज नहीं होना, काल करे। जाओ, जाओ, जाओ। ठीक है। देख के नहीं चल सकस, तोर आँखी फूट गे हे का? अब तोला का होगे पोपट? मतलब मैडम जी। मोर जूती में तोर पैर रखा हे। दोबारा अइसे हरकत करबे ना, जूती में जूती मारहूँ, समझस ना? जूती पे जूती पे जूती कैसे मारही भाई? मार के दिखाऊं का? नहीं, नहीं, अरे ते चल यार। त चलो, अब हमन एक दूसर से जान पहचान शुरू करथन। तो यहाँ से तय बता। मोर नाव तो डोमी हे सर। डोमी? ये का सांप जैसे नाम हे? ओ का हे ना सर, जब मैं पैदा होत रहेंव ना, त मोर डोकरी दाई ला सांप चाब दे रहिस, तेकर लागी मोर नाम डोमी रख दिस। मैं संध्या और मैं तिल्दा से हूँ। अरे, ये तो तोरे शहर के। हाँ, है तो ले चल, तोर बारी है। हेलो, किशन सिंह, ग्राम परतेवा, पोस्ट देवरी, थाना राजिम, जिला गरियाबंद, पिन नंबर 493992। अरे, तो हमन ला कौन सा तोला लेटर भेजना है? चल बैठ जा, बैठ जा। नमस्कार, राम राम, जय जोहार। बस बस, तोला तकलीफ करे के कोई जरूरत नहीं है, मैं करात हूँ ना तोर परिचय। ये हरे इहाँ के महापुरुष भीष्म पितामह। जइसे तरिया म जोंक चिपक जाथे ना, तइसे पिछले 3 साल से यह ये क्लास म चिपके हुए। अउ लागथे कि कई साल तक ये कॉलेज ला छोड़ के जाने वाला भी नहीं। कइसे गुरु, ठीक केहेंव ना? लेकिन आप मोर फेल होए के कारण नहीं बताए हो। अच्छा, का कारण हे, बता। रहन दो सर, मैं कहूँ बता दूँ ना, तो आप शर्मा के पीछे मुड़ जाहू। का कारण हे, तेला बता ना भाई। यही कि सर, अगर मैं पास होके आगे कक्षा में चले जाऊं, तो आप ला याद कोन कराही कि आपकी पैंट के मुंह खुले हे। गुरु, निकल जा क्लास से बाहर। क्या मैं अंदर आ सकती हूँ? अंदर? कौन सा अंदर? क्या सर, मैं क्लास के अंदर आने की बात कर रही थी। बिल्कुल मैम, बिल्कुल आइए। ये तो आपे के क्लास हे। गुरु, बैठ जाओ। मैं उही तो कहत रहेंव कि आपके क्लास ओवर हो गे हे, अब मोर क्लास लेके बारी हे। घंटी कब बज गे? मोला तो पता भी नहीं चलिस। तभे सर, जब आप अपन जिप ला लगात रहे। चुप रहो! सूरज, पकड़ तो भाई। अबे, का करत हस तैं? तहीं तो बोले हस पकड़। अबे, एला नहीं, एला। काला? अबे, एला। अरे, सुसु करत करत आवाज मत कर यार। अरे, रुक जा ना यार, मोला बिना आवाज करे मजा नहीं आय। मोरे दिल के तार मा, जिनगी के धार मा, मोरे दिल के तार मा।